नी आंदे चेते पत्ते ते लिखा तेरा नाम। राहें राहें बाग लोआ, नी आंदे पत्ते पत्ते ते लिखा तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, आवे सानू भुल्लियां नूं रस्ते ला। जन्म जन्म दे मैं भुल्लिया सानू भुल्लियां नूं रस्ते ला। राहें राहें सड़क बना, नी आंदे मोड़े मोड़े ते लिखा तेरा नाम। राहें राहें सड़क बना, नी आंदे मोड़े मोड़े ते लिखा तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, आवे सानू भुल्लियां नूं रस्ते ला। जन्म जन्म दी मैं भुल्लिया सानू भुल्लियां नूं रस्ते ला। आखदे तुलसी ने गणेश गी श्राप देई ओड़ेआ, तू मेरे कन्नै ब्याह नेईं ना करा दा, जा तेरे दो ब्याह हो। ते गणेश ने आखेआ, तुलसी, तू मिगी बिला वजह श्राप देई ओड़ेआ, मेरी मर्जी ऐ, में करां कि नेईं करां। गणेश ने आखेआ, जा तुलसी, में तुगी भी श्राप दिन्ना, अज्ज दे बाद च जेह्ड़े लोक तुलसी गणेश उप्पर चढ़ाङन, उ'नें लोकें दे पुन्न खत्म होई जाङन। इस करियै तुलसी गणेश भगवान दे निं चढ़दी। सुना दे ओ? माता तुलसी दा हार परोइयै ते कुतै गणेश दे गला च पाओ। कोई पता निं थुआढ़ा। मिगी थुआढ़े पर यकीन निं ऐ। में सना दा हा, केईं बारी केह् होंदा, अस करा दे पुन्न होन्ने आं ते होई जंदा पाप। तां लोक आखदे गुरुएं गी पुच्छियै कम्म करना। पुन्न बी पाप बनी जंदा। जि'यां राजा ने 100 जग कीते ते बेचारा सत्त। अपनी मन मत कन्नै कोई कम्म नेईं करना। जेह्ड़ा कम्म करना, शास्त्र दी मत कन्नै करना। गणेश ने आखेआ, अज्ज दे बाद च जेह्ड़े लोक तुलसी मेरे पर चढ़ाङन, उ'नें लोकें दे पुन्न खत्म होई जाने। ठाकरें गी चढ़ानी, कृष्ण गी चढ़ानी, राम गी चढ़ानी, नारायण गी चढ़ानी, गणेश गी नेईं चढ़ानी। गणेश गी दुर्ब चढ़ानी। बड़े खुश होंदे। जि'यां दुर्ब हरी भरी होंदी, इ'यां थुआढ़ा जीवन बी हरा भरा करी ओड़दे गणेश भगवान। फिर गणेश ने आखेआ, जा, तुगी में श्राप दिन्ना कि तेरा ब्याह ना कुसै देवता कन्नै होग, ना मनुक्ख कन्नै होग, तेरा ब्याह राक्षसा कन्नै होग। शंखचूड़ ना राक्षस, तू राक्षसा कन्नै ब्याही जा। तुलसी ऐ पतिव्रता, पर राक्षसा कन्नै ब्याही जा। उ'ऐ तुलसी ने भगवान गी श्राप दित्ता हा कि जा तू पत्थर होई जा, तां भगवान शालीग्राम बनी गे। तुलसी पतिव्रता, शंखचूड़ कन्नै ब्याह होया। तुलसी पिछले जन्म च गोपी ही, कृष्ण दी गोपी, वृंदा गोपी। तुलसी दे नां कन्नै गै पेदा वृंदावन, वृंदा तुलसी गी आखदे। बड़ी प्यारी कृष्ण गी, पर गणेश गी है। जिसलै शंखचूड़ गी मारी ओड़ेआ शिव जी महाराज ने, ते मरोआया विष्णु ने ओह्दे पति दा रूप धारण करियै। बड़ी लंबी कथा, में शार्टकट सना दा। ते तुलसी ने भगवान गी आखेआ, "प्रभु, तुसें मेरा पतिव्रता धर्म नष्ट कीता। हे कृष्ण, तू बड़ा पसान हिरदे ऐं।" पसान आखदे पत्थर गी। "तू बड़ा पत्थर हिरदे ऐं, अज्ज दे बाद च तू पत्थर होई जा।" अदुआं कोलू भगवान सालीग्राम बनी। साढ़े सनातन धर्म च सालीग्राम दा पूजन सब तों श्रेष्ठ ऐ। जित्थै 12 मूर्तियां सालीग्राम दियां होन, 6 योजन एरिया जेह्ड़ा ओह् तीर्थ मन्नेआ जंदा। सनातन धर्म च सालीग्राम दा पूजन अति उत्तम ऐ। सालीग्राम च ते कृष्ण च कोई फर्क नहीं। एह् तुलसी ने श्राप दित्ता। भगवान ने आखेआ, "जा फिर, जे मी पत्थर होई जागा ते तू पौधा होई जागी, तेरे शरीर दी गंडकी नदी बनग, जेह्दे च सालीग्राम निकलग, ते तू पौधा बनी जागी।" ते अदुआं दी एह् तुलसी पौधा बनी गेई। ओह् सामने दिक्खी, तुलसी पौधा। लोक तुगी मेरे उप्पर चढ़ाङन, तेरा मेरा लोक ब्याह करङन, भगवान गी पाई। पर मी गणेश दी कथा सना दा हा, गणेश उप्पर तुलसी नहीं चढ़ांदे। फिर जिसलै गणेश दा जन्मदिन दी कथा सना दा हा, में शनि गी पुच्छा दी, "पार्वती, शनि, तू की नहीं कुसै आह्ले पासै दिखदा?" गर्मी बड़ी ऐ अज्ज, माफ करेओ, में तुसें इन्ना कष्ट देआ। इन्नी गर्मी बिच भी तुस कढ़ा दे ओ, पर शायद तुसें मजा आवा दा होग। जेह्ड़ा मजा तुसें डबल एसी बिच भी औंदा, ओह् मजा इस गर्मी दे बिच आवा दा। कैह्ली कि भगवान दा नाम, भगवान दा नाम। बस एह् मंगना भगवान कोलू, "भोले बाबा, ऐसी किरपा करेआं, मेरे जिन्ने साह बाकी बचे न, जिन्ना जीवन बचेआ, तेरी कथा सुनदे सुनदे बीती जाए।" बस जेह्दा कथा विच, जिसी कथा दिंदा भगवान, उसी अपना आप दिंदा महाराज। समझ लो, जिसी कथा दिंदा ना, ओह्दे उप्पर भगवान दी बड़ी ज्यादा किरपा होंदी। संत समागम हरि कथा, तुलसी दुर्लभ दो। सूत दारा और लक्ष्मी पापी के घर हो। सियावर राम जय जय। नहीं बोलो, नहीं बोलियो, कोई पाप अंदरा बाहर नहीं निकले। नहीं बोलो। राम आखने कन्नै पाप बाहर होंदे। पर तुसें केह् लोड़ ऐ पापें गी बाहर कड्ढियै? पंजाब च में सतवाह् करा दा हा मकेरिये, हून बी एह्दे बाद च मकेरिये। परसों इत्थै खत्म होना ऐ ते पंजौत मकेरिये लेई जाओ। तुस लाइव दिक्खा करेओ, उत्थै बी शिव पुराण आ ओह्दे। पंजाब च लीला लग्गी जानी, उत्थै नमें नमें लोक लब्भी जाने, सानू रोज नमें नमें लोक। ओह् उ'नेंगी चाऽ चढ़े दा, खुशियां मना दे न, दिन गिनी गिनी कड्ढा दे न, शास्त्री महाराज आवा दे, शास्त्री महाराज आवा दे। पर एह् निं पता भाई शास्त्री महाराज दा कचूंबड़ गोरख नगर आह्ले कड्ढी ओड़े। जिसलै में पैह्ले दिन जन्ना नी, ते लोकें बाजे, ढोल, हार कीते दे होंदे, ते में हत्थ जोड़ना, "भ्रा मेरेओ, मिगी तुस ते रैस्ट करन देओ।" कैह्ली? उ'नेंगी चाऽ होंदा, ते मेरे आह्ला पैह्लें गै लोकें फट्टा खिच्ची ओड़े दा। तो में सना दा, पंजाब च पिछली बारी इक बुड्ढी आखा दी, "शास्त्री, तेरी कथा विच बड़ा मजा आंदा।" में आखेआ, "मां, कथा दा?" आखदी, "ना, कथा ते में सुनदी गै नहीं।" ते में आखेआ, "मजा कैह्दा होंदा भजनें दा?" "ना, ओह् बी नहीं सुनदी में।" ते में आखेआ, "मजा कैह्दा होंदा?" आखा दी, "बड़ा मजा औंदा सौने दा। जि'यां बौह्नी आं, मी घर अत्तरें दी टिक्की खाइयै बी निं नींदर पौंदी। ते कथा बिच मी बौंह्दे सेई जन्नी आं, 3 घैंटे बी सुत्ती दी रौह्नी। जिसलै तूं आरती करना, फिर बी उट्ठी।" ते महां, जे कोई तुगी दिक्खी लै सुत्ते दे, आखै, "मी ऐनकां पाई दियां होंदियां, बिच सुत्ती दी रौंह्दी।" इस करियै ऐनकें आह्ले अल ध्रोइयै दिक्खना, सुत्ते दे नेईं। ते में सना दा हा, केह् सना दा हा? में सना दा हा कि माता पार्वती पुच्छा दी, "सनी, तू की निं कुसै अल दिखदा?" आखा दा, "मेरी जनानी ने मिगी सराप देई ओड़ेआ।" पार्वती पुछदी, "कि'यां दित्ता?" शनि दिक्खेओ, शनि दी कोई मूर्ति दिक्खी लैओ तुस, इ'यां पैरें च नजर होग, सामने निं दिक्खी, कोई बी मूर्ति दिक्खी, जेह्दे पर शनि दी दृष्टि पेई जाए, ओह्दा नुकसान होई जंदा। ओह् कैह्ली पता? शनि आखा दे, "माता, मी सूरज दा पुत्तर हा, मी बड़ा सुंदर हा, बड़ा सोह्ना हा, पर मता सोह्ना बी निं बंदा होवे, उसी बी घमंड होई जंदा। मता सोह्ना बंदा बी बिगड़ने दे चांस मते होंदे। मी बड़ा सोह्ना हा, मिगी टकाई नहीं लगदी। सोह्ने बंदे गी टकाई नहीं लगदी। में विश्वकर्मा दी कुड़ी कन्नै ब्याह कीते दा हा, जिसदा नांऽ हा कंकाली। मेरी घर आह्ली दा नांऽ हा कंकाली। ओह् बी बड़ी सुंदर, मी ओह्दे कोला बी ज्यादा सुंदर। इक दिन में स्वर्ग दे विच गेआ, शनि आखा दा अपनी घर आह्ली गी। स्वर्ग विच गेआ, इंद्र दी सभा च, उत्थे अग्गे अप्सरां डांस करा दियां, नच्चा दियां। ओह् जेह्ड़ियां नच्चा दियां हां ना, ओह् कन्नै कन्नै नच्चा दियां हां ते कन्नै कन्नै मेरे आह्ले पासै दिक्खा दियां। ते मी उं'दे आह्ले पासै दिक्खा दा हा, ओह् मेरे आह्ले पासै दिक्खा दा हा। दिखदे दिखदे साढ़ी नजर मिली। जिसलै नजर मिली ते ओह् मेरे अल दिक्खियै हस्सन लगी पेइयां, में उं'दे अल दिक्खियै हस्सन लगी पेई। मिगी चेता गै निं रेहा कि घर आह्ली बी मेरे कन्नै बैठी दी। शनि सना दा। घर आह्ली ने ठोलड़ा कराया, "कुत्थै दिक्खा दे ओ?" पर आखा दे, में ओह्दी परवाह निं कीती, क्योंकि में सुंदर हा। बस ओह् परिचे होई गेआ, इक दूए गी टैलीफोन नंबर देई ओड़े। उ'नें मिगी फोन करना, में उ'नेंगी फोन करना। गल्ल फोनै धोड़ी चली गेई, म्हौल खराब होई गेआ। घर आह्ली ने केईं बारी नंबर कढाए, बड़ा रोकेआ, बड़ा मना कीता, पर मेरी इन्नी बुद्धि खराब होई दी ही, मी जनानी दी गल्ल निं मन्नी। बड़ा समझाया। इत्थूं सिद्धा कि चोरी चोरी मी जनानी कोलू चोरी चोरी उ'नेंगी अलग मिलदा। पता निं केह् गल्ल ऐ। कोई बंदा होगा, अपनी जनानी कन्नै निं बोलग ते दूए दी कन्नै हस्सी हस्सी गड़ाके मारी मारी बोलग। दिक्खी लैओ। शनि आखा दा, "में चोरी चोरी मिलदा हा।" मेरी घर आह्ली ने दिक्खी लेआ, उन्न मिगी श्राप देई ओड़ेआ। मेरी पत्नी ने मिगी श्राप दित्ता। इक दिन में शिव जी दी भक्ति च बैठे दा हा, शिव जी दी भक्ति करा दा हा। में सवेरे मौके ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करा दा हा। शनि तुसें पता शिव जी दा भगत ऐ, ओम नमः शिवाय करा दा हा। उद्धरा मेरी घर आह्ली आई गेई ते में अपनी घर आह्ली पासै दिक्खेआ कि नेईं, अक्खां बंद रक्खियां, अक्खां बंद रक्खियां। उन्न श्राप देई ओड़ेआ, "लोकें दी जनानियें गी तूं बड़ा शैल दिक्खना ते मेरे अल तूं दिखदा निं, जा में तुगी श्राप दिन्नी आं, अज्ज दे बाद जेह्दे आह्ले पासै तूं दिखगा ओह्दा विनाश होई जाग। तूं दिखगा गै कुसै आह्ले पासै।" और दूसरा, अदुआं दा दूसरा तुगी में श्राप दिन्नी आं, तेरी सुंदरता खत्म होई जाए ते तू काला स्याह होई जाए। अदुआं दा शनि काला होई गेआ। दिक्खेओ, शनि दी कुतै मूर्ति इ'यै लेई होंदी काली, ते नजरां पैरें च। बेचारा कुसै अ'ल्ल दिखदा गै नेईं, उसी पता भी दिक्खेआ ते ओह्दा विनाश होई जाना। पत्नी ने सराप दित्ता। सुंदरता। शनि आखा दे, "माता, मेरी घर आह्ली ने मिगी सराप देई ओड़े दा ऐ, मी कुसै अ'ल्ल दिक्खी निं सकदा, मी दूरा गै आशीर्वाद देई ओड़ेआ तेरे पुत्तरा गी।" आखन लगे, "शनि, छोड़ परे, एह् लोकें उप्पर तेरा कानून लागू ऐ, मेरे पुत्तरा दा तू कक्ख निं बगाड़ी सकदा, क्योंकि मी जगदम्बा।" उन्नै आखेआ, "मां, मिगी मजबूर निं कर, मिगी मजबूर निं कर, मेरी घर आह्ली ने सराप दित्ते दा, जेह्दे आह्ले पासै तू देखगा, चाहे देवता होग, चाहे मनुक्ख होग, चाहे राक्षस होग, ओह्दा एक्सीडेंट होई जाग।" उन्नै आखेआ, "फिर?" उन्नै आखेआ, "नेईं, तू दिक्ख।" शनि ने बेचारे ने बड़ा बतेरा आखेआ। जिसलै शनि ने माता पार्वती दे आखने उप्पर इ'यां मूंह परतेआ, गणेश आह्ले पासै दिक्खेआ ते गणेश दी मुंडी उड्डी गेई। शनि दे दिखदे मुंडी गायब होई गेई। स्हाब लाई लैओ, गौरा ने पुत्तर गणेश दी मुंडी डुआई ओड़ी शनि ने, ते अस तुस कौन? ते शनि उसी खराब करदा जेह्ड़ा भजन नहीं करदा। शिव जी दा खास बंदा शनि। जेह्ड़ा बंदा पाप करे, शिव जी आखदा, "नप्पी लै हून इस बंदे गी।" ते जेह्दे पर शनि आई जाए, उस बंदे दे फिर एक्सीडेंट होंदे, सट्टां लगदियां, बड़ा बुरा हाल। इत्थूं सिद्धा कि मरने दे योग बनी जंदे। जिसलै गणेश दा धड़ उड्डी गेआ, सिर उड्डी गेई, धड़ उत्थै रेही गेआ, पार्वती रोन लगी पेई, "मेरे पुत्तरा दी मुंडी कुत्थै गेई, मुंडी कुत्थै गेई?" उस्सै मौके माता पार्वती ने क्रोध दे विच काली दा रूप धारण करी लेआ। मां ने आखेआ, "भी सारी दुनिया दे पुत्तर निगली ओड़ो, जे मेरा पुत्तर जींदा नहीं होया, मेरा गणेश जींदा नहीं होया, ते मैं सारी दुनिया दे पुत्तर खाई ओड़ङ।" हर मां गी अपने आंगर लेखा करी ओड़ो। जिसलै हाहाकार मची, सारे देवता हाहाकार करन लगे। सारे देवता शंकर भगवान कोल गए, ब्रह्मा, विष्णु, सब, "प्रभु बचाओ, प्रभु बचाओ।" मां ने इस मौके कालका रूप धारण करी लेदा ऐ। शंकर भगवान ने आखेआ, "इ'यां करो, उत्तर पासै जाओ, जेह्ड़ा पैह्ले तुसेंगी कोई बी मिलग, ओह्दी मुंडी बड्ढियै लेई आओ, मैं गणेश जींदा करां।" विष्णु भगवान गरुड़ पर बेहियै सुदर्शन चक्र लेइयै उत्तर पासै गे। अग्गें दिक्खेआ, इक हाथनी ने उस्सै मौके हाथिया गी जन्म दित्ता, बच्चे गी जन्म दित्ता। ते जन्म देइयै मां थोड़ी साइड होई, भगवान विष्णु ने सुदर्शन चक्र कन्नै उस हाथिया दा सिर कट्टेआ, लेइयै शंकर भगवान गी दित्ता। शंकर भगवान ने गणेश दे धड़ उप्पर रक्खेआ, महामृत्युंजय दा जप मंत्र पढ़ेआ ते गणेश भगवान जींदे। उस दिना कोलू गणेश दा नां पेई गेआ गजमुख, गज हाथी गेआ। पैह्ले हाथी आंगर नहीं, पैह्ले बड़ा सोह्ना। गणेश दा मूंह लग्गी गेआ। पार्वती अजें भी खुश नहीं होई। पार्वती आखा दी, "कुसा दा पुत्तर मारियै तुसें मेरा जींदा कीता, मी नहीं खुश होई।" उस्सै मौके फिर सारे देवते माता पार्वती गी आखेआ कि अस तेरे पुत्तरा गी इन्ने आशीर्वाद दिन्ने आं, इन्ने आशीर्वाद दिन्ने आं। सारे देवते मिलियै आखेआ, "जा माता, तू शांत होई जा, अपने क्रोध गी शांत कर। अज्ज दे बाद सारी देवी देवते दे पैह्ले तेरे पुत्तरा दी पूजा होआ करै। कोई भी चाहे भगवान होग, ओह्दे सब तो पैह्ले जिसलै पूजा शुरू होग ते कुदी होग? गणपति। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। पार्वती पिता महादेव। लै भाई, तुसें ते सारें गी औंदी ऐ यार। में आखेआ, इ'यां गै साढ़े मोमो खाने आह्ले। तो मी सना दा हा, देवतें आखेआ, जेह्ड़े लोक गणेश गी मनाङन, गणेश दी पूजा नहीं करङन, उ'नें लोकें दे कारज च विघ्न पौग। कृष्ण दी बरात जा दी ही ना, कृष्ण ब्होन जा दे हे रुक्मणी कन्नै, ते गणेश भगवान गी नहीं लेता देवतें बराता। महाराज जी, बरात रस्ते च गै रेही गेई, पुज्जी गै नहीं। बरात रस्ते च गै रेही गेई। जिसलै कृष्ण दा ब्याह हा रुक्मणी कन्नै, ते गणेश दा बेचारे दा तुसें पता लंबी सुंड आह्ला ब्याह। सारे देवते सोचे, "इसी कुत्थै लेना बराता, एह् बेइज्जती कराग।" कृष्ण दी बरात सोह्ने सोह्ने लोक जाने चाहिदे, एह् हाथिया दी सुंड लग्गी दी, इसी कुत्थै लेना? ते उ'नें ब्हाना मारेआ देवतें, "भाई, गल्लबात एह् ऐ, सारे बराती चली पे ने ते कुसै ने घरा दी बी राखी करनी, जि'यां तुस ब्याह जंदे ओ ते कुसै गी घर छोड़ी जंदे।" ते गणेश गी इस्सा मूजब निं देवतें लेता कि सैल हैनी। आखन लगे, "तू घर आओ, घरा दी देखभाल करे।" आखन लगा, "ठीक।" गणेश गी घर छोड़ियै जिसलै बरात गेई, पिच्छू दा नारद आए, नारद दा कम्म गै इ'यै। नारद ने आखेआ, "गणेश, यार, सारे देवता बराता गे ते तू इत्थै केह् करा दा?" उन्न आखेआ, "महाराज, मिगी घरा दी राखी।" उन्न आखेआ, "घरा दी राखी निं, देवतें दी चाल ऐ, तू सैल हैनी ऐ, तां निं तुगी बराती लेता।" आखदा, "अच्छा।" उस्सै मौके गणेश ने चूहें दी सैना बुलाई, बड्डे बड्डे चूहे कट्ठे करी ले। आखदा, "जाओ, जित्थै बरात जा दी ना रस्ते पर, पूरी जमीन पुल्ली करी ओड़ो कि उं'दे रथ गै खुब्भी जान।" चूहे छोड़ दे, चूहें दी सैना मारे। महाराज जी, रथें पर बरात जा दी, चूहें पूरी धरती पुल्ली करी ओड़ी। कुसै ने बड़ा सैल कोठी पाई, मार्बल गै मार्बल ते प्लेटां गै प्लेटां गली सिदा। बड़ी बधिया जिसलै कोठी पाई ते फिर उ'नें कोठी दा उद्घाटन कीता। सारे रिश्तेदारें गी सद्देआ, सारे गली म्हल्ले आह्लें गी सद्देआ, धाम कीती। आखन लगे, "महाराज, कोठी सैल ऐ?" सारें गी पुच्छेआ, सारें आखेआ, "बधिया, बधिया, बधिया।" ते चूहा बेचारा चुप करियै बैठे दा। उ'नें आखेआ, "यार, सारे खुशी मना दे, कोठी सैल बनी, ते तू की निं खुश?" आखदा, "मिगी ते कुतै पुल्ली जगह गै निं लब्भा दी सप्पने वास्तै। कुतै इत्थै कच्ची जगह होंदी ते में बी कोई रुट्ट कढदा इत्थै।" तो मेरा आखने दा भाव, गणेश ने सारी धरती पुल्ली करी ओड़ी। जेह्ड़ा रथ ऐ, उ'ऐ खुबदा जा दा, जेह्ड़ा रथ ऐ, उ'ऐ खुबदा जा दा। बरात पुज्जी गै निं, सारे रथ गै खुब्भी गे। सारे सोचन लगे, "केह् होई गेआ, एह् केह् होई गेआ?" ते नारद नारायण, नारायण, नारायण करदे आई गे। आखन लगे, "होई केह् गेआ? पैह्लें गणेश मनाओ, फिर बरात पुज्जनी, इ'यां बरात निं पुजदी।" फिर देवतें गणेश गी अग्गें कीता ते फिर बरात कुतै पुज्जी। इस करियै आखदे, "पैह्ले मनावां मैं गणेश ते फिर।" देवतें आखेआ, "जा माता, पैह्ले तेरे पुत्तरा दी पूजा करङन। जेह्ड़े लोक तेरे पुत्तरा दी पूजा निं करङन, उं'दे लोकें दे कारजें च विघ्न पौङन।" इस करियै गणेश दा पूजन सब तों पैह्लें। जिसलै सारें कोला पैह्ले गणेश दा पूजन शुरू होई, सारे देवतें च महान, फिर पार्वती दा क्रोध शांत होया। ते आखदे उस्सै समें बड्डा पुत्तर कार्तिकेय आखन लगा, "मां, बड्डा मी ते पूजा निक्के दी पैह्ले, मेरी पूजा निं होनी चाहिदी। बड्डा मी ऐ, भेदभाव, निक्के दी पूजा सब तों पैह्ले ते बड्डे दी।" माता पार्वती ने दोनें पुत्तरें गी गोदी च बठाया। उन्न आखेआ, "चिंता निं कर, गणेश दी ते पूजा पैह्ले होग ते गणेश कोलू बी पैह्ले तेरी पूजा होग। हर कोई बी कोई कारज करग ते कलश दे रूप उप्पर जेह्ड़ा नारियल ऐ, ओह् तेरा रूप होग।" बोलो कलश कार्तिकेय भगवान। तुस कोई बी पाठ करवांदे ओ, कलश रखदे ओ नी, ओह्दे उप्पर जेह्ड़ा नारियल ऐ, ओह् कोह्दा रूप ऐ? कार्तिकेय भगवान दा। बोलो कार्तिकेय भगवान। इ'नें दौनें भ्राएं दी पूजा होंदी, इं'दे बगैरा कम्म गै निं चलदा। एह् दोए गौरांश। शिव जी ने गणेश दा पुत्तर जींदा कीता। माता पार्वती खुश होई, वरदान दित्ते बड़े सारे। फिर आखदे गणेश गी पढ़ने वास्तै पाया स्कूला। पार्वती शिव जी गी पुच्छा दी, "स्वामी, पुत्तर पढ़ने पाना, केह्ड़े स्कूला पाचै? कोई शैल स्कूल बधिया होवे जित्थै पाना बच्चे पढ़न।" ते उ'नें दिनें स्कूल केह्ड़े होंदे हे? उ'नें दिनें गुरुकुल होंदे, गुरुएं दे घर गै बच्चे पढ़दे। गुरुएं कन्नै रेहियै बच्चें गी शिक्षा मिलदी ही। गुरुकुल खोह्ले दे होंदे हे महापुरुषें, संतें। उसलै गणेश गी शिव जी ने आखेआ, "पराशर ऋषि कोल पढ़ने च पाओ।" वेद व्यास दे पिता कौन? पराशर ऋषि। गणेश दे गुरु कौन न? पराशर ऋषि। गुरु बगैरा गल्ल निं बनदी माराज, भावें भगवान होवे ते भावें कोई मर्जी होवे। गुरु बिन भव निधि तरही न कोई, जो बरचि शंकर सम होई। श्री राम जय राम। जय जय राम। बोलो, नहीं। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय